हाणे वरी हिकिड़ो ॿियो मसइलो तव्हांखे नेट ते मिलंदो। अमीर मुआविया नबी साईं जे प्यारे साहब अली साईं खे गारियूं ॾियारींदो, मेंबरनि ते गारियूं मिलियूं, मेंबरनि ते गारियूं। मां इन टोटलनि खे चैलेंज थो कयां, क़यामत जे सुबुह ताईं अमीर मुआविया साईं पाण गार ॾिनी हुजे केरु साबित कराई। इहो कॾहिं कोन चवंदा त साईं ॾिनियूं, ॾियारींदो हो। ऐं उन ते दलील कहिड़ा पेश कंदा, अचो त उन्हनि जो टोड़ कयूं। हाणे जेके चवनि था गारियूं ॾियारींदो हो, उन्हनि वटि ॿिनि क़िस्मनि जा हवाला हल। घणनि क़िस्मनि जा? ॾाढियां ॻाल्हायो। घणनि क़िस्मनि जा? ॿिनि जा। हिकिड़ा हल हदीस जे किताबनि जा, ऐं हिकिड़ा हल तारीख़ जे किताबनि जा। उन्हनि ॾे वञण खां पहिरियां तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ कयां, इहो उसूल फ़िक़ह में उसूल आहे त हिकिड़े पासे क़ुरान हुजे, हिकिड़े पासे ख़बरे वाहिद हुजे। ख़बरे वाहिद माना नबी साईं जी उहा हदीस जेके हिकिड़े रावीअ हर दौर में हिकिड़े रावीअ रिवायत कयो हुजे। हिकिड़े पासे क़ुरान अचे, हिकिड़े पासे हदीस अचे। क़ुरान हिकिड़ी ॻाल्हि चवे, हदीस ॿी ॻाल्हि चवे। सुन्नी मुजाहिद केॾे वञण, अचो त उसूल फ़िक़ह जे किताब उसूल शाशी जी इबारत पढ़ा, जेका ख़ास ऐं आम जे बहस में अल्लामा निज़ामुद्दीन शाशी फरमायो, फ़इन क़ाबलहु ख़बरुल वाहिद अविल क़ियासु फ़इन अमकनल जमउ बैनहुमा बिदून तग़यीर फ़ी हुक्मिल किताब युअमल बिहिमा व इल्ला युअमल बिल किताब व युतरकु मा युक़ाबिलहु। इमाम निज़ामुद्दीन शाशी तो चवे हिकिड़े पासे क़ुरान हुजे, हिकिड़े पासे ख़बरे वाहिद हुजे, पोइ तूं कोशिश कर त ॿिन्ही ते गॾु अमल कर। पर जे नथो करे सघी त क़ुरान ते अमल कबो, हदीस खे छॾे ॾिबो, छो त क़ुरान जो दर्जो वॾो आहे। हाणे जेकर को माण्हू तोखे हदीस का आणे ॾे, उहा हदीस के सहाबीअ जे बारे में नक़्स जे तनक़ीस ते दलालत थी करे, पर क़ुरान थो चए वकुल्लम वअदल्लाहुल हुस्ना, पर क़ुरान थो चवे मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीन माहू अशिद्दाउ अलल कुफ़्फ़ार रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्अन सुज्जदा यब्तगून फदलन मिनल्लाहि वरिदवाना सीमाहुम फी वुजूहिहिम मिन असरिस सुजूद ज़ालिक मसलुहुम फित तौरात व मसलुहुम फिल इंजील कज़रइन अखरज शतअहु फआज़रहु फस्तग़लज़ फस्तवा अला सूक़िही युजिबु ज़ुर्राअ लियग़ीज़ बिहिमुल कुफ़्फ़ार वअदल्लाहुल लज़ीन आमनू व अमिलुस्सालिहाति मिनहुम मग़फ़िरतन व अजरन अज़ीमा। सुभान अल्लाह। कारे कयूं क़ुरान, क़ुरान चवे हक़ ते उसूल ॿुधायोमांव त हदीस अचे, ऐं हिकिड़ो इहो त उसूल शाशी मां। ॿियो इमाम नववी शरह सही मुस्लिम में किताबुल फदाइल में बाब फदाइल अलीजिन इन में लिखियो त जे ॿुधो थोरो सम्झो मिठड़ा, सहाबे किराम जो मकाम ॿुधो। ज़ईफ़ हदीस न, सही हदीस अहिड़ी तव्हांखे केरु ॾे जंहिंमें सहाबीअ जी घटिताई थिए न। इमाम नववी फरमायो क़ालल उलमाउ अल हादीसुल वारिदतुल लती फी ज़ाहिरिहा दखल अला सहाबियिन, अहिड़ी हदीस जेका सहाबीअ जे मथां हमलो करे, यजिबु तअवीलुहा,
उन हदीसुन जी तावील करन वाजिब कालू वला यक़ौ फी रिवायात इत्तिकाद इल्ला मा युमकिनु तावीलुहु या तावीलुहा ऐ सिकात यानी मोतबर राविन जे रिवायत में इहा काल वाक़े कदह कन थिया मना ये थींदो आ त भली सिका रावी हुजन उन हदीस जी तावील कबी बउसूल तहां के बुधायम हाणे अजो तवे रिवायत जेके सही मुस्लिम मां शिया या उन्हनि जा यार पेश कंदा आहिनि त 6620 नंबर रिवायत में मन अक अंत सुब अबा तुराब केड़ी से तोखे मना कयो आ जो तू अबू तुराब ते सब न करी इन रिवायत खे वठंदे शिया या शियन जे दामन में पलजन चंदा अबा ता जे सही मुस्लिम में लिखो पियो आ त अमीर मुआविया नबी करीम जे सहाबी साद बिन अबी वकास खे अली साईं जे खिलाफ भड़कायो हो इहा रिवायत ॿुधी असां जे कच्चे अक़ीदे वारा सुन्नी मुतज़लज़ल थी वेंदा पर लारकाने वारो मुतज़लज़ल थियण जी का ज़रूरत कान्हे का अहले सुन्नत जो अक़ीदो कल्ब हक़ ते हो क़यामत ताईं अहले सुन्नत जो अक़ीदो हक़ ते आहे। रिवायत केड़े किताब में मुस्लिम में बुखारी शरीफ ऐं मुस्लिम शरीफ जो हिकिड़ो पंहिंजो मनहज आहे माना ईअं कोन्हे त बुखारी में जेकी रिवायत हुजनि त ईअं जो सही आहे बसि खणो खुद इमाम बुखारी में ॿिनि क़िस्मनि जूं रिवायतूं आहिनि हिकड़नि खे चइबो आहे मुस्नदन ऐं ॿियूं रिवायतूं हूंदियूं आहिनि मुअल्लक़ मुअल्लक़ माना जंहिंमें बुखारी सनद कोन आणींदो मुस्नद में सनद आणींदो मुअल्लक़ में न वरी मुअल्लक़ में ॿुधो इमाम बुखारी जे रिवायतन जा ॿ तरीक़ा आहिनि हिकड़ी रिवायत खे आणींदो मालूम जे सीगे सां जेके अरबी में चवंदा आहियूं जज़्म सां जज़्म माना यकीन जे सीगे सां ऐं ॿिए में आणींदो तमरीज़ जे सीगे सां माना मजहूल जे सां कॾहिं चवंदो ज़ुकिर कॾहिं चवंदो युज़करो बुखारी शरीफ जी इहा नहज ऐं मुस्लिम शरीफ जी नहज मुस्लिम जी रिवायत के खणी अचे चवई मुस्लिम लिखियो इमाम मुस्लिम फरमायो मां पंहिंजी सही मुस्लिम में ॿिनि क़िस्मनि जूं हदीसूं आंदियूं घणनि क़िस्मनि जूं सही करायो ॿिनि क़िस्मनि जूं हिकड़ी हदीस जन खे उलमा चवनि था इसालतन उन जो दर्जो थोड़ो मथे आहे इमाम मुस्लिम जो ही मुस्लिम जो मुक़द्दमो इन में पाण फरमायो فإننا نتوخى أن نقدم الأخبار التي هي أسلم من العيوب من غيرها وأنكى من أن يكون ناقلوها أهل استقامة في الحديث وإتقان पहिरियों रिवायतूं उन्हनि राविन जूं आणींदुस जेके रावी हाफ़िज़े में इत्क़ान में वधीक मज़बूत आहिनि हिकड़ियूं रिवायतूं उन्हनि क़िस्मनि जूं जन जा रावी हाफ़िज़े में सघा आहिनि मज़बूत आहिनि उन्हनि जो दर्जो वॾो आहे ऐं ॿिए क़िस्म जूं उहे रिवायतूं जन जा रावी एतिरे दर्जे जा कोन्हे के हिकड़ियूं रिवायतूं इसालतन ॿियूं मुतताबिअतन जेके रिवायतूं मुतताबिअतन अचनि उहे उन दर्जे जूं कोन आहिनि इहा रिवायत जेका शिया या शियन जा पोइ लिग पढ़ंदा आहिनि मां मन अंत सुब अबा तुराब इहा रिवायत मुतताबिअत माना वॾे दर्जे वारी कान्हे का इहा रिवायत घटि दर्जे वारी आहे ऐं अहिड़नि मसइलनि में घटि दर्जे वारी रिवायत क़बूल न अहिड़े दर्जे में मसइले में मज़बूत दर्जे वारी रिवायत हलंदी आहे। सुभान अल्लाह।
अच्छा बियो इन रिवायत में हिकिड़ो रावी आ जंहिंजो नालो आ बुकेर बिन मिस्मार। छा नालो अथसि? बुकेर बिन मिस्मार। तारीखुल कबीर में इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह फरमायो फीह नज़रुन। ही तारीखुल कबीर बेरूत जो छापो मुअस्ससतुल कुतुब सकाफिया बेरूत। इमाम बुखारी चे तो ही बुकेर बिन मिस्मार जेका रिवायत पेश कन था उन जे बारे में फीह नज़रुन, इन जो मतलब छा? फीह नज़रुन जो मतलब छा? वरी इन जे लाइ हिकिड़ो ॿियो किताब अल मौक़िज़तु इहो लिखियो इमाम ज़हबी। ऑपरेशन कयूं त वरा चऊं त कयूं न बा, हथ मथे खणी त जो सुभान अल्लाह। इमाम ज़हबी फरमायो त जॾहिं इमाम बुखारी फीह नज़रुन चवे माना के रावी जे बारे में चवे इन रावी में नजर आ। नजर जो मतलब छा है? नजर जो मतलब इहो वा फहुव युरीदु अन्नहु शदीदुद्दूफी। इमाम बुखारी चए थो त इन रावी जे रिवायत में सिर्फ कमजोरी न शदीद कमजोरी आ। हाणे मां तहां खां थो पुछां इहा रिवायत कमजोर आ ज़ईफ आ? ज़ईफ रिवायत इन मसले में मकबूल नाहे। इन मसले में सही सनद सां का रिवायत आहे कान का। इहो त बस हो सनदन। ॿियो बस अथव मतनन। मतन माना हदीस खे ॾिसो। हाणे हदीस में छा आहे? हदीस न आहे असर। उन में छा आहे त मां मनअक नबी से जो सहाबिया हजरत सअद लफ्जन ते थोरो गौर कजो मिठड़ा। लफ्जन में ॾिसो ए लफ्ज सअद जा कोने, ए लफ्ज हन बुकेर जा। ऐं बुकेर जे बारे में मूं तव्हांखे ॿुधायो त इमाम बुखारी चयो त सफ़ा कमज़ोर रावी आहे। ईअं कोन्हे त अमरनी मूंखे हज़रत मुआविया चयो, पर हू थो चए त सअद खे मुआविया चयो। जेको रावी ज़ईफ आ उन जी ॻाल्हि कीअं मञूं? हिकिड़ी ॻाल्हि। नंबर ॿी ॻाल्हि त इहा रिवायत इन में हिकिड़ो लफ़्ज़ आ सब सब या सुब्बु सबन फहुव साबुन। सब जी माना ही कंदा आहिनि कार ॼण। छा कंदा आहिनि माना? ॻाल्हायो। अबा हज़रत अमीर मुआविया हुनखे जो गारियूं कोन ॾिनी अली सही गार माना कंदा आहिनि। पर मां लारकाने वारा तहां खां थो पुछां गार ॼण भलो कमाया बुरो? ॻाल्हायो। गार भलो कमाया बुरो? मदीने जा साईं था फरमाइनि बुखारी शरीफ में रिवायत आ सिबाबुल मुस्लिम फुसूकुर व क़ितालु कुफ्र। मुसलमान खे गारियूं ॼण गुनाह वा। थोरो समझो। ही था चवनि त हज़रत अली साईं हज़रत मुआविया हज़रत अली अल्लाह हिकिड़े सहाबीअ खे चयो तोखे कंहिं झलियो आहे मां मनअक अन तसुब अबा तुराबिन। कंहिं झलियो अथई जो तूं अबू तुराब खे घटि वधि नथो ॻाल्हाई। मां चयोसीं तई हिन जी माना था कयो सब जी गार। गार ऐं गार बुरी आहे न? ॻाल्हायो। गार बुरी आहे न? जे इहा माना कयो था हू था कनि असीं कोन कयो। जे इहा माना कयो था त मां तव्हांखे बुखारी शरीफ में बाब कौल नबी जुल्द नंबर 4 में हजरत अबू हुरैरा खां हिकिड़ी रिवायत थो ॿुधायां जंहिंमें इहो आहे त मदीने जे साईं फरमायो जे मोमिन खे सब कयो। जे शीयन वारी माना वठूं त माना जे मोमिन खे गारियूं ॾिनियूं।
हाणे लाड़काने वारा फैसलो कर जे सब जी माना गारा बुरा लफ्ज है त नबी साईं तो चवे। ये रिवायत बुखारी शरीफ में मदीने जे साईं जे प्यारे सहाबी हजरत अबू हुरैरा का किताब दावात में जुल्द नंबर 4 में सफ़ो नंबर 203 ते पाण फरमाइन था अल्लाहुम्मा फअय्युमा या फअय्यमा मुमिन सबबतुहु फजअल ज़ालिका लहू कुर्बतन यौम क़यामत। मुझा मौला जे मोमिन के मुंह सब कयो उन मोमिन जे लाइ इहो सब क़यामत में सवाब जो ज़रियो कजा। अबा जे सब जी माना गुनाह कंदो त नबी गुनाह कीअं कंदो। जे सब जी माना गुनाह वा त इहो गुनाह सवाब कीअं बणजंदो। नतीजो ही निकतो त सब जी माना रुगी गारियूं न आहे रुगी बुरा लफ्ज़ न तनकीद है करे करे के माण्हू जेला इस्लाह जेला सुधारे जेला सुधरण जेला पुट पी जी पी पुट जी मुर्शिद मुरीद जी उस्ताद शागिर्द जी मथा इस्लाह जेला तनकीद करे उनके अरबी में सब चेबो हजरत अमीर मुआविया जेला जिते बे सब जो लफ्ज मौला अली लवा उते गार मुराद काने पर हजरत उस्मान जे किसास बदले वठण जे मुतअल्लिक हजरत अमीर मुआविया तकरीरू कराईंदो त उस्मान जो बदलो वरतो वनी मजलूम सहाबिया ये डिठे जो उन सहाबिया के रोजे जी हालत में उन जे घरवारी के अंगुरियों उन जो कटी वियो उन सहाबी जे दाढ़ी मुबारक मां वठी करे उन के शहीद कयो वियो। उन जी शहादत जे टाइम ते उन जे जिस्म मां रत जा कतरा अल्लाह जी कुरान ते किरिया एड़े सहाबी जी किसास जो मुतालबो मुतालबे में अमीर मुआविया तनकीद खताए इज्तिहादी जे बिना ते कंदो इहो गुनाह नाही पर हिक बे जे इस्लाह जो ज़रियो जे मिठड़ा सब जी माना कभी गुनाह तब नबी साईं गुनाह कंदो छा गलायो ही दरसी नबी साईं के न छड़ी गुस्ताख त आहिन न। सही मुस्लिम शरीफ में जी साईं इहो वरी खिलाफत जो मसलो आहे। इहो आहे खिलाफत इमामत जो मसलो। हींअर था हलूं हज़रत अमीर मुआविया ते इहो रुगी खैर सां निपटायूं त गंज थियो। रिवायत मुस्लिम शरीफ में जुल्द नंबर 2 सफ़ो नंबर 246 ते आहे त जंगे तबूक में सरकार मोटिया पे 3 सहाबन के चयो त चश्मे ते हलो खुलासो तो बुधाया चश्मे ते वञो पर पानी पीण में केर तकड़ न करे। कुछ सहाबी वठी तकड़ा भगा तकड़ कयो पानी पीतो। नबी साईं उन्हनि खां पुछो हल मसस्तुमा मिम्मा इहा शैअन तहां उन मां पानी पीतो। सहाबन चयो काला नअम हबीबा पीतोसी उदो फसब्बहन नबियु नबी साईं उन्हनि खे सब कयो। जे हिनन वारी माना वठूं तो सब माना गुनाह तो पोइ छा चवंदा हुजूर जे बारे में। इन खे चइबो आहे अरबी ज़ुबान में जाहिल जेके लुगत जी तहकीकियत जो इल्म आहे। इहा रिवायत मुस्लिम में नतीजो निकतो त सब जी माना गारन तनकीद के सरजमश करण। वरी बी रिवायत बुखारी शरीफ जी बे जुल्द में हजरत अमीरुल मोमिनीन फारूक आजम फारिके हक्को बातिल इमामुल हुदा
डाढ़िया सुभान अल्लाह चओ फारके हक़ो बातिल इमामुल हुदा जान शाने अदालत पेला हूँ सलाम मुस्तफा जाने रहमत लाखो सलाम मुस्तफा जाने रहमत वो उमर जिसकी आता पेशे तास कर लारकाने वारो अजीब उमर जे दुश्मन ते जहन्नम आशिका रात मथे कनी चाओ वो उमर जिसकी आदा पेशे तास कर उस खुदा दोस्त हजरत पेला सलाम मुस्तफा जाने रहमत लाखो सलाम शमे बज़्मे हिदायत बेला फारूक आजम जो जमानुमा हजरत अब्बास नबी सैयद जे चाचे ऐ हजरत अली में इख्तिलाफ थी पियो अब इख्तिलाफ एक सीधा घरन में भी थी ना इल्मी इख्तिलाफ है हजरत अब्बास अमीर उमर वट ताह खड़ी आयो या रिवायत बुखारी में बे नंबर जुल्द में मौजूद बई जना आया हजरत अली साईं हजरत अब्बास पर छा कयूं फअसब अली व अब्बास अली अब्बास हिक बे ते सब कयो अदा सब माना जी हुनन जी वठो गार त वो गार त गुनाह वा अली साईं गुनाह कंदो छा हुनन जे अकीदे में त मासूम ऐ वरी चाचे खे गारियूं ॾींदो छा चाचो नबी जो बा अली जो बा अब्बास अली खे सब कयो नतीजो ही निकतो त सब जी माना चओ गुनाह ना है चओ सब जी माना घट वध गाल्हाइण सब माना जरे पाण में जो इख्तिलाफ थे एक बे ते तनकीद करण यो गुनाह ना है वरना जे सब जी माना गारियूं कंदो अली साईं जे बारे में छा फतवा हजरत अब्बास जे बारे में छा फतवा मदीने जे साईं जे बारे में छा फतवा लारकाने वारो नतीजो ही निकतो त इहो निसोरो कूड़ा अली साईं के अमीर मुआविया गारियूं न पर खुद शीयन जे किताबन मां साबित त हजरत अली जो शान बुधी अमीर मुआविया रोंदा रहंदा हो किताब जो नालो अल अमाली शेख मुफीद सदूक आले तशरीह जो कुछ जो वडो मुजतहिदा समझो हा वडो मुजतहिदा उन जे मजलिसन जो किताब मजलिस नंबर आहे 91 किताब छपियो आ कुम ईरान मां उन में रिवायत ऐ इहो मुल्ला बाकिर मजलिसी जे किताब बिहार अनवार में वाही इहो मुरव्वज साहब शीयन जे किताब में वाही सुन्नन जे किताबन में वाही पर दलील एड़ो जे जो मते मुकाबिल मनी हजरत अमीर मुआविया वट एकड़ो शख्स आयो दरार बिन तमुर जी जो आयो त हजरत अली सईद अमीर मुआविया चुस सफली अलीयन अली जी तारीफ त बुधा है साडा मुश्किल कुशा है अली जे दे दर ते ने बन दे वली ता
बचो साडा मुश्किल कुशा है अली जेदे दर ते ने बनदे वली हाय हाय काबा है तू ये खाने खुदा मैंने मुर्शिद से यमने दी जा नारे हैदरी या अली जो काबा है तू ये खाने खुदा मैंने मुर्शिद यमने दी जा साडा मुश्किल कुशा है अली जेदे करते ने बनदे वली अमीर मुआविया चयो अली जी तारीफ बुधा ता दुश्मन जो बोलो गलायो दुश्मन जो नालो खणे ये मानू जेके हजरत अमीर मुआविया ते काबलिया वेचान अमीर मुआविया जो नालो खणे जुलाब खां बुरो नाराज तो पवन मां को तो चवा शेख मुफीद सदूक 91 मजलिस में तो चवे उन दरार बिंद मुरा के पा फरमायो अली जी तारीफ तकर जी से अली जी हां अली जी छाची फइजा तबस्सम फअन मिसले अल-लु'लु'ल मंजूम ओ मौला अली जरे खिलंदो हो उन जे वात मुबारक जा दंद चमकदा जी मोती चमकदा है वो हजरत अमीर मुआविया चुप करे थोड़ी बैठो हजरत अमीर मुआविया छाचो जिदनी मिन सिफतिही अन्या वधिक बुधा वधिक है मां भला वधिक बुधाए वली से जो मुस्तफा चंद्रुआ उलझो तारो अली सुबह इस्लाम जो आस्ता रो अली मुस्तफा चंद्रुआ मर्द थी ही मला ईदों में तान हो काफिर ने सारे ये तक तो काल हो आहे इतरी सले छोट का रो अली सुबह इस्लाम जो आस्ता रो अली मुस्तफा चंद्रवा जीनते फकर हुस्न फितरत हो अगले सुन्नत जिले रब की रहमत हो ये मैं हतमत करी जो सुभान अल्लाह वाह सही वाला करने वाला अला मदीनों ने कारे में जीनते फकरमा हुस्न फितरत हो अहले सुन्नत जिले रब जी रहमत हो भागवा रो बिला शक भला रो अली अखनी जो सुबह इस्लाम जो आस्ता रो अली मुस्तफा चंद्रवा अमीर मुआविया से जो अन्या थोड़ा बता साईं बस अन्या बता हाय ओ लारकाने वाला चो सुभान अल्लाह ओ मदीने में चो सुभान अल्लाह हे विधान में पूरा विड़ी प्या तो जेरा हाजा जो विड़ा तुझी बेड़ पैसे ते तुझी बेड़ मान बताए ते तुझी बेड़ माल रहने ते तुझी बेड़ जमीन ते हे मुस्तफा जा यार रहा दिलदार रहा दिल ठा रहा सुनने जा गम खा रहा अड़ियन जा आधा रहा अली मुश्किल कुशा चयो ओ दरा अमीर मुआविया ओ दरार अन्या वधीक तबुधा अन्या वधीक जे तो हाजिर साईं ओ अली जे को रात जो सुमरण रात जो भी अल्लाह जी इबादत कंदो हजरत बेटा साईं रहमतुल्लाह अलैह तो फरमाए सारी रात सुबहान जागी जन याद कयो तंजे अब्दुल लतीफ जय मिट्टी लधो मान कोड़ी कन सलाम आगे अचो तंजे सारी रात सुबहान
असां जी सारी रात फिल्म गाना नाच हराम कम बुराई शराब सारी रात सुबहान फरमाए तो सारी रात सुबहान सौदो कर साहिब साहब बान पफरे बेड़ियों हल्या जो भजवान पानी पहलवान लजे मंज लगे वया साईं अन्या वधीक जैसे अली रात जो जागे डीह जो अल्लाह जे प्यारे अली निंड घट कई बियो केरी वसफ यतलू किताब अल्लाह आना अल्लैल व अतराफ अन्नहार रात जे टेम ते मौला अली अल्लाह जो कुरान पढ़ंदो हो डीह जो पढ़ंदो हो लारकाने वारो हाणे कन हेॾे कजो अमाली में शेख सदूक बिहारुल अनवार में मुल्ला बाकिर मजलिसी शरह नजुल बलागा इब्ने मेसम जुल्द नंबर 5 में इब्ने हदीद नजुल बलागा जे शरह में वो रवजुल ज़हब में जुल्द नंबर 2 सफ़ो नंबर 421 ये सब जा सब शियन जा मुअर्रिख था लिखन त जॾहिं उन तरार हजरत अली जी तारीफ अमीर मुआविया जे सामू कई त अमीर मुआविया जे अखिन मां ज़रो कतार पानी वही रहियो आ